हुआ कमीशन भी खाइयो ही ऐं ज़ुल्फ़ार भुट्टो ॿई मिली करे। हाणे मूंखे धमकियूं था ॾियनि त बाबा जेकर तो को बि आवाज़ उथारियो त असां तोखे जानी माली नुक़सानु ॾींदासीं। मां वस वारे अमलदारनि खे चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट, चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान खे अपील थो कयां ऐं नेब जे चेयरमैन खे ऐं डायरेक्टर FIA खे त ही वापडा जो मुलाज़िमा हिन जी तहक़ीक़ात कयो त हे अरबे रुपया हिन काथूं आंदा जेके प्रॉपर्टियूं पंहिंजे भाउ मुर्तज़ा जे नाले ते ख़रीद करे ऐं प्लाटिंग थो करे ऐं वापडा खे बि हिन अरबे रुपया नुक़सानु ॾिनो आहे। इन जी तहक़ीक़ात थियणु खपे। ऐं मां मीर तैमूर ख़ान खे ख़ुशूसन इहो गुज़ारिश कंदुसि त तव्हां उन मीर जा फ़र्ज़ंद आहियो जंहिंजा फ़ैसिला सिंध छा पर पूरे पाकिस्तान में मशहूरु आहिनि। उहो आदिल आहे ऐं इंसाफ़ पसंदि माण्हू आहे। तव्हां महिरबानी करे अहिड़े ठग माण्हुनि जी सपोर्ट न कयो, हुनजो पासो न वठो। तव्हां मुतबर माण्हू आहियो, तव्हां क़ाबिल एतिराम आहियो। तव्हां सां मुंहिंजी हिकु मुलाक़ात थी अलीबाग जी भट्टी तॾहिं ते तव्हां सां मुंहिंजी कचहरी थी। तव्हां तमामु मौजूदु माण्हू, नेक माण्हू हो ऐं असांखे उमेद हुई त मेहड़ में जेकर तव्हां जहिड़ो को माण्हू आयो त उमेद जी किरण ग़रीबनि लाइ जागी पवंदी। पर हिन वक़्तु जेकर तव्हां अहिड़नि ठगनि माण्हुनि जी थोरी बि सपोर्ट कंदव त यकीननि तव्हांजी शख़्सियत ते असरु पवंदो। तंहिंखे महिरबानी करे हिन ठगनि खां पासो कयो, हथु खणो ऐं ग़रीबनि जा सां इंसाफ़ कयो ऐं हिन ठगनि खां जेको आहे हिन जो असांजो मुआहिदो थियलु आहे। लिखियलु मुर्तज़ा जे नाले ते आहे, राइटिंग हिन जी आहे, छो त हीअ प्रॉपर्टी जेको वठंदो आहे पंहिंजे नाले ते न कंदो आहे, पंहिंजे बिरादर मुर्तज़ा जे नाले ते वठंदो आहे, पोइ बिज़नेस कंदो आहे। हीअ तमामु करप्शन राशि ऑफिसर आहे। तमामु हिन जेको आहे अरबे रुपया खाधा आहिनि। मां वरी बि गुज़ारिश थो कयां त ख़ुदा जे वास्ते इंक्वायरी कयो। हिन खे जेल जे पुठियां हुअणु खपे, न की ही आज़ादु घुमे ऐं नौकिरी खां हिन खे बर्तफ़ कयो। हिन जी जांच कयो त हिन हेॾो नुक़सानु न आहे। वापडा तबाह थी वई आहे, पाकिस्तान तबाही किनारे ते पहुतो आहे। अहिड़ा माण्हू जेके हिन मुल्क खे तबाह कनि था, लुटनि था पिया ऐं उन लाइ को कानून न आहे, का बि अदालती कान्हे का, न वरी का फोर्सिस आहे जेको हिननि जे ख़िलाफ़ु कार्रवाई करे। तंहिंजे करे महिरबानी करे हिन माण्हू खे जेको आहे सो कानून जे कटहणे में आणियूं ऐं इंसाफ़ ॾियारे। असां मूं ग़रीब खे ॾियाराए ऐं मूंसां जेको दादरसी कई वञे।